दशकं 25 स्तंभे गट्टयतो हिरण्यकशिपोः कर्णौ समाचूर्णयन् आगूर्णजगदण्डकुण्डकुहरो घोरस्तवा भूद्रवः श्रुत्वायं किल दैत्यराजहृदये पूर्वं कदाप्यश्रुतं कंपकश्चन संपपात चलितोऽप्यम्भोजभूर्विष्टरात् दैत्ये दिक्षु विसृष्टचक्षुषि महा संरम्भिणी स्तम्भतः सम्भूतं न मृगात्मकं न मनुजाकारं वपुस्ते विभो किं किं भीषणमेतदद्भुतमिति व्युद्भ्रान्तचित्ते सुरे विस्फुर्जद्धवलोग्ररोमविकसत् वर्ष्मा समाजृम्भधाः तप्तस्वर्णसवर्णघूर्णदधिरुक्षाक्षं सटाकेसरप्रोत्कम्पप्रनिकुम्भिताम्बरमहो जीयातवेदं वपुः व्यातव्याप्तमहादरीसकमुखं खड्गोग्रवल्गल्महाजिह्वा दृश्यमानसुमहा दंष्ट्रायुगोढामरम् उत्सर्पद्वलिभङ्गभीषणहनुं ह्रस्वस्तवीयस्तरग्रीवं पीवरतोषतोद्गत नखक्रूरांशुदूरोल्बणं व्योमोल्लङ्घि घनाघनोपमघन प्रध्वाननिर्धावितस्पर्धालुप्रकरणमामि भवतः तन्नारसिंहं वपुः नूनं विष्णुरयं निहन्म्यमुमिति भ्राम्यद्गदाभीषणं दैत्येन्द्रं समुपाद्रवन्तमधृताः दोर्भ्यां पृथुभ्याममुं वीरो निर्गलितोऽथ खड्गफलके गृह्णन् विचित्रश्रमान् व्यावृण्वन् पुनरापपात भुवनग्रासोद्यतं त्वामहो भ्राम्यन्तं दितिजादमं पुनरपि प्रोद्गृह्य दोर्भ्यां जबात द्वारे तोरुयुगे निपात्य नखरान् व्युत्काय वक्षो भुवि निर्भिन्दन्नदिगर्भनिर्भरगलत् रक्ताम्बुबद्धोत्सवं पायं पायमुदैरयो बहुजगत् संहारि सिंहारवान् त्यक्त्वा तं गतमाशु रक्तलहरी सिक्तो न मद्वर्ष्मणि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीं चाकाद्यमाने त्वयि भ्राम्यद्भूमिविकम्पिताम्बुधिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पत्कचरं चराचरमहो दुस्तामवस्थां दधौ तावन्मांसवपाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वामध्ये सभमिद्धरोषमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुं न शशाक कोऽपि भुवने दूरे स्थिता भीरवः सर्वे शर्वविरिञ्च वासवमुखाः प्रत्येकमस्तोषत भूयोऽप्यक्षतरोषधाम्नि भवति ब्रह्माज्ञया बालके प्रह्लादे पदयोर्नमत्यपभये कारुण्यभाराकुलः शान्तस्त्वं करमस्य मूर्ध्नि समधाः स्तोत्रैरतोद्गायतः तस्या कामधियोऽपि ते निदवरं लोकाय च अनुग्रहम् एवं नाटितरौद्रचेष्टितविभो श्रीतापनीयाभिधश्रुत्यन्तस्फुटगीतसर्वमहिमन् अत्यन्तशुद्धाकृते तत्तादृङ्निखिलोत्तरं पुनरहो
कस्त्वां परो लङ्घयेत् प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वामयात् पाहि मां प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वामयात् पाहि मां प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वामयात् पाहि माम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युर्नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युर्नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युर्नमाम्यहम् सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द श्रीहरये नमः आनन्दचिन्मयने शरणं श्रीपोन्नुगुरुवायुरप्पने शरणं चोटानिक्कर भगवति अम्मये शरणं नारायण अखिलगुरो भगवन्नमस्ते योगेश्वर अखिलगुरो भगवन्नमस्ते।